जय भोजपुरी सब भोजपुरी श्रोतागण के हमनी के तिवारी ब्रदर्स यानी हम जीजी तिवारी की तिवारी सबको ये प्रणाम करते हैं और एक बार फिर से आप लोग के स्वागत बा आप लोग के देसी और भाषा वाला रिएक्शन चैनल बीएफसी रिएक्शन एंड रिव्यू लेके हाजिर बन जा सबसे हमनी के बीच में जोन गाना के डिमांड भइल बा सुनो ये राजा पी के गाजा वेट करनी जा एकरा खातिर आप लोग के दिल से धन्यवाद काहे के बैक टू बैक नया नया गाना आवत रहन तो टाइम ना मिल पावत रहे गाना के मतलब रिएक्शन देवे के चाहे रिलीज करे के तो बहुत जल्दी आप लोग एगो भाई और रिएक्शन के लिए बड़े हम जोन बा नाच के मलकिनी अभी नया गाना आई रहे नु नाच के मलकिनी एगो गुंजन सिंह जो डायरेक्ट के लिए रहन फिलहाल में गाना आई बाटे जन में के सारी एकदम ओ कौन दुबे बड़ी हीरोइन आकांक्षा दुबे सब कोई बालो उहे तो नाच के मलकिनी तो उ गाना एगो कोनो गाना के भैया एगो डिमांड करत रहे कहिए से हमार रिएक्शन चाहत रहे तो हमार रिएक्शन एगो हमार नया चैनल दूसर का चैनल पे आप लोग बीच में आई जल्दी ही कोशिश ये बाटे काहे तनी आदमी बिजी हमनियो चलता पर्सनल काम से और भोजपुरी में देखते हो बैक टू बैक गाना होता सावन के महीना ऐसा ही बाटे तो चली एगो बात हम कहै छम कि ई ऐसा गाना भइल खेसारी लाल के बोलबम गाना में जो सबसे ज्यादा बाजल सबसे ज्यादा यही गाना है सुनो 12 मिलियन अभी व्यू बाटे आज हम रिएक्शन कर रहल बनी गाना कब आप लोग के बीच में पब्लिश सब लोग अपने स्टोरी 31 तारीख के 12:30 बजे दिन में हम रिएक्शन कर रहल बनी तब एकर 12 लाख प्लस बाटे 12.5 लाख हो चुकल बाटे लाइक बाटे 2,60,000 मतलब प्लस बाटे तो ये गाना के बारे में बात करें तो म्यूजिक आर्य शर्मा जी सिंगर खेसारी लाल यादव जी लिरिक्स प्रकाश परदेसी जी दिले बड़े और के बाहो वीडियो डायरेक्टर आशीष सत्यार्थी जी फेवरेट बहुत बढ़िया आशीष सत्यार्थी फेवरेट डायरेक्टर ही मत की बहुत बढ़िया व्यक्तित्व भी हवन बहुत मतलब हंसमुख आदमी हवन बड़ा अच्छा लगेला हमसे कभी कभी बात करे ले व्हाट्सएप पे बात होते रहेला कभी कभी मैसेज कर ले आ कोनो भी गाना आवेला अपन भेजत रहेले बड़ा अच्छा लगेला और इतना प्यार आशीर्वाद देवेले इतना बड़ लेवल पे होके छोट भाई के इतना प्यार आशीर्वाद देवेले और में कोरियोग्राफर बड़े गोल्डी बॉबी जी है ये लोग तो मतलब ये जन आशीष सत्यार्थी जो गोल्डी बॉबी की टीम है ये लोग के तो काम देख के आदमी पहचान और छाप लोग शरीर पे बाटे और दर्शक जाना तारे लोग चलिए देख ले लो क्या कमाल आखिर पहले वाला और गाना में जरूर कुछ बात बा तब ही इतना आप लोग के दिल में समाइल बाटे तो रिएक्शन शुरू कर दिया बोला कवरिया बोल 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 बोला कवरिया बोल गाड़ी में बात गाड़ी चलाओ तारे पहले बड़े गाना हीरोइन के नाम बताएंगे पिया रोड में कंवरियन के जाम्बा भी जा रे तो दूर बाबा धाम्बा सुना पिया रोड में कंवरियन के जाम्बा अभी जा रे तो दूर बाबा धाम्बा अरे डर लगे जाके जन बढ़ावा चला लाइक करी जा सुनो राजा पी के गाजा तू गड़िया माल पति हो कमाल के सैल्यूट बा अरे मतिया तुमाना पिया अपना में हर के पूरा परिवार बाटे अपने ही घर के सुनो ना मगन बारे तुमाना पिया अपना में हर के पूरा परिवार बाटे अपने ही घर के अरे ऐसे जानी हंड चमका सुनो राजा पी के गाजा तू गोरिया चंचला सुना राजा पी के गाजा तू गड़िया सैल्यूट बा गोल्डी बॉबी जी क्या लिखोगे क्या पढ़ोगे क्या बोलोगे सैल्यूट बा खेसारी सोनू संजय दिले हुई है जाके जलधारी नशा में बड़ो काहे अरे आखे सारी सोनू संजय दिले हुई है
जाके जनधारी नशा में बड़ काहे अरे आखे सारी भले के चलिए प्रकाश तू बोला हो सुनो राजा पीके गाजा तू गड़िया जम चला राजा पीके गांजा तू बढ़िया जम चला डांस बात तबला होता लाइन और ये स्टेप इन होखेला गाना मन जीत लेलस। तो कत रन व्यू गइल बा एकर रीजन ही है बा हां एमे बहुत एनर्जी के साथ खेसारी जी के स्टेप एक एक अच्छा लगता है बोला हमारे मन में बात आई लाई देखत खानी कि खेसारी जी के लुक बिना दाढ़ी वाला अच्छा लागेला या दाढ़ी वाला आजकल जो खेसारी जी दाढ़ी लाखत है ना बड़ा मस्त हम ना बोलो आप लोग बताओगे कौन लुक अच्छा लगेला ये सवाल आप लोग के बारे कोशिश करम घरे कौन गाना में कुछ सवाल पूछत नहीं इंटरेस्टिंग मजा आवेला तो सवाल के जवाब हमारे जरूर देब जब बाकी आई जाए गाना पे क्या गाना हमरा पहले आप कहिए उसके बाद हम दम धर बताता ना डांस और सब एनर्जी लेके ये गाना के जो लाइन लेते रहे सुना राजा पीके गांजा ये जबरदस्त लाइन भाई दिल के छू जाता ये लाइन और एक साथे साथे जो ने मैं स्टेप कइले बड़े खेसारी जी यह स्टेप ना बीच में पूरे गाना में इतना अच्छा अच्छा स्टेप और डांस कइले बड़े खेसारी जी जबरदस्त बा एक हटी स्पेशल ये गाना में सबसे ज्यादा तारीफ हम करम तो जे कोरियोग्राफर वालो गोल्डी बॉबी जी जो मतलब आप लोग के जबरदस्त कोरियोग्राफर बा और डायरेक्टर साहब आशीष सत्यार्थी जी के कमाल के आप लोग काम कइले बा जबरदस्त वीडियो बनल बा और एक और सवाल पूछनी है हीरोइन के नाम आप लोग बताइम जा इनकर एक्सप्रेशन और मतलब अजीब इनकर एगो मतलब इनकर स्टाइल लागेला बड़ा मस्त लागेली बाकी आप लोग के गाना अब बताई रहुआ ठीक हम बता दे पहले वीडियो डायरेक्टर को बहुत बढ़िया बढ़िया के गाड़ी में बैठाई के देखैले शुरू में ओकर बाद डांस भी देखावल और गइल फिर रुक जा खेसारी जी के रोल जॉन के लिए बड़ा गांजा पियले ने हाँ। शुरुआत में एकदम लगा था कि गांजा पियले बड़े एक्टिंग हो गई ई तो सब हिसाब से मतलब जबरदस्त के लिए बड़े सोच के काम कइल गेल भाई से बुझात रहे के मेहनत बड़ी वीडियो पर बहुत ही अच्छा स्टेप डांस भी देखे के मिला था खेसारी लाल के सबसे बड़ की गांजा वाला पिए वाला स्टेप एगो वो किसे कहले गज्जा भी लागल हमारा फिर दोबारा वीडियो हमारे देख के सीख और वो गाड़ी चलावे वाला मने अच्छा लागल हीरोइन मतलब ये गाना इस समय के करके जो बार भी देखो आपके देखे में मजा आई जो बार भी सुनो सुने मजा मजा होता आई। लाइन बस उतने लाइन ही हमारे दिल के हम छुआ जब ये स्टोरी लगाइला नो तो खेसारी ने किया गाना लगाइला हाँ। सुनो फिकर बड़ा अच्छा लगेला तो आप लोग रिएक्शन कैसा लगा प्यारा आशीर्वाद दे जा लाइक शेयर करी जा नीचे डिस्क्रिप्शन कमेंट बॉक्स में और कौन गाना आप लोग चाहते हैं जा रिक्वेस्ट लाइक ज्यादा करी जा लाइक शेयर करी जा हाँ। मन बोलो मनोबल बढ़ रहेला नु आदमी करे में काम के मजा आवेला तो शेयर करी जा ज्यादा से ज्यादा जय भोजपुरी एक बना के रखी जा।